न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। धमतरी नगरी के प्रसिद्ध कर्णेश्वर धाम मेला महोत्सव म क्षेत्र समेत दूसर राज्य मन ले देवी देवता मन शामिल होइन। कर्णेश्वर धाम म देव संस्कृति के अनोखा रूप ले परंपरा के अनुपम छटा देखे बर मिलिस। श्रद्धालु मन के तांता महादेव मंदिर म दर्शन बर लगे हुए रिहिस। श्रद्धालु मन देवी देवता मन ल फूल माला पहिना के परंपरा घलो निभाइन, जेखर बाद देवी देवता मन अपन-अपन शौर्य के प्रदर्शन करिन। ये बछर मेला म दर्शनार्थी मन के भारी भीड़ देखे जावत हे। ट्रस्ट ह 5 दिवसीय मेला महोत्सव ल सफल बनाए बर व्यापक व्यवस्था करे हे। प्रथम दिन माघ पूर्णिमा के अवसर पर शाही स्नान से प्रारंभ होता है हम लोगों का, जिसमें पूरे क्षेत्र के और दूर दूर के लोग यहाँ स्नान करने आते हैं। लाखों की संख्या में स्नान। इस साल तो लोगों में और अति उत्साह था और अत्यधिक भीड़ थी स्नान में। आज मेले का दूसरे दिन है, जो हम सभी लोग मड़ई के रूप में मनाते हैं। पूरे अंचल के देवी देवता, आसपास के उड़ीसा के और दूर दूर से नरसिंहनाथ से हजारों की संख्या में देवी देवता यहाँ आए हैं, जो स्नान के बाद आज मड़ई के अवसर पर इस मेला स्थल का परिक्रमा करते हैं। श्री कर्णेश्वर महादेव मेला महोत्सव विगत वर्षों की भांति आप देख रहे हैं, इस वर्ष भी यह आयोजन रखा गया है। ये 5 दिवसीय मेला है और निश्चित ही मैं ये कहना चाहूँगा कि इस साल पूर्व वर्षों से बहुत ज़्यादा यहाँ श्रद्धालु पहुँचे हैं और बहुत ही ज़्यादा यहाँ देवी देवता भी, चाहे हम बस्तर से कहें, उड़ीसा से कहें, और हमारे सिहावा क्षेत्र के देवी देवता बहुत ज़्यादा इस समय उपस्थित हुआ है।